वराह नरसिंह गोत्रोद्भवस्य रविराजा नामधेयस्य सह कुटुंबानां ओमुनोल गोत्रोद्भवस्य श्रीराम नामधेयस्य सह कुटुंबानां काश्यप गोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य भारती देवी नामधेयवत्याः सह कुटुंबानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य प्रसाद नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सह कुटुंबस्य चन्नमल्ल गोत्रो वीर वेंकट सज्जनारायण नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य चंदनाल गोत्रोद्भवस्य हरिचंद्र नामधेयस्य श्रीनिवास रेड्डी नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य रामकृष्ण नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य राहुल नामधेयस्य देवी गोत्रोद्भवस्य राहुल नामधेयस्य मनोवांछा फलसिद्ध्यर्थं काश्यप गोत्रोद्भवस्य श्रीनिवास भारती नामधेयस्य भारती नामधेयवत्याः सह कुटुंबानां मनोवांछा फलसिद्ध्यर्थं भारद्वाज गोत्रोद्भवस्य नागवेंकट दुर्गामल्लेश्वर प्रसाद नामधेयस्य सह कुटुंबस्य धर्मपत्नी समेत सह कुटुंबस्य क्षेमस्थैर्यपुत्रपुत्राभिवृद्ध्यर्थं ओगुनोल गोत्रोद्भवस्य श्रीराम नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सह कुटुंबस्य रागा गोत्रोद्भवस्य रावी आपु राधा कुलगोत्रोद्भवस्य दुर्गामल्लेश्वर स्वामी चरण तेज नामधेयस्य सह कुटुंबानां क्षेमस्थैर्यपुत्रपुत्राभिवृद्ध्यर्थं అమ్మా ఏమన్నా పొరపాటున పేర్లు రానివి ఏమన్నా ఉన్నాయా ఉంటే చెప్పండి सर्वेषां भक्त मूले तत्र ब्रह्ममध्ये मातृगणा स्मृताः सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदोऽथर्ववेदस्सामवेदोऽख्यथर्वणः अङ्गैः भूतान्यापप्राणवापः आपो नमापो मृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापः छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजुगुष्यापः सत्यमापः सर्वा देवता आपो भूर्भुवः सुवरापो गंगे चैमने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु कावेरी तुंगभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथी विख्याता पंचगंगा प्रकीर्तिता ओम मत्सनी ते पुनरस्मात् सजक्षो पुनः प्राणमहिनो देहि भोगम् चोपस्येम सूर्यमक्षरन् तमुनमते मृळयान स्वस्ति अमृतं वै प्राणानि पूजयामि ओम मत्सनी ते पुनरस्मात् विश्वमिदं जगतु ध्रुवाः पर्वता इमे ध्रुवो राजा विशावयं ये वैध्यमाब्धयुक्ताः पर्वतदिवाविजातिरिः इन्द्रजिभेः ध्रुवस्तिष्ठा यः राष्ट्रमुधारय अतिरिक्तपदन्यतः हरेदं ध्वजद्रवः इन्द्र इव वृत्रः दिक्षा अपः क्षेत्राणि सञ्जयन्नु इन्द्र एनमधिधरतु ध्रुवं ध्रुवेण हविषा तस्मै देवा अधिब्रुवन् अयं च ब्रह्मणस्पतिः अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु अस्मिन् मुहूर्तकाले सूर्यादीनवानां ग्रहाणामनुकूलमलफलसिद्धिरस्तु नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर पूर्वोक्त संकल्प प्रकारेण श्रीवल्ली देवसेनाधर सुब्रह्मण्येश्वर स्वामिनाधिपतिया कल्याण महोत्सवांगत्वेन मांगल्य सुधारणं करिष्ये तदंग पूजां च करिष्ये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वाभ्यदादिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायण नमोस्तुते मांगल्य गौरी देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचित सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं हस्तयोर्घ्यं मुखे ध्यानं समर्पयामि औपचारिक स्नानं दिविष्टि प्रबलगंधं प्रकल्पयामि वस्त्रोपीताब्धे अलंकरणार्थे हरिद्राचूर्णं कुङ्कुमचूर्णं प्रकल्पयामि धपुष्पे पूजां चदे पूजयामि ओं भवस्य देवस्य पत्यै नमः
ओम शर्वस्य देवस्य पत्न्यै नमः ओम ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः ओम पशुपते देवस्य पत्न्यै नमः ओम मांगल्यगौरी देवताभ्यो नमः नानाधर्मं समर्पयामि कुङ्कुमं समर्पयामि धूपं प्रचयामि देवदीपोनस्थः यथासिद्धि उपचार नैवेद्यं गायत्र्याभ्य प्रोक्ष्य प्रसिद्ध्या पुण्डरीकाक्ष महामांगल्यगौरी देवतायै नमः कदली फलामृत फलान् निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा वाराय स्वाहा ज्ञानाय स्वाहा नारायण स्वाहा महाय स्वाहा मध्ये मध्ये मध्वानन्दरूप्यामि उदाविधानमध्ये मुद्रा भोजनरूप्यामि हस्तप्रक्षालनं पादप्रक्षालनं धाजमनीयं समर्पयामि सर्वोपचारपूजाभ्यक्षतां समर्पयामि पूगी फले सकर्पूरे नागबल्लितले मुखावासाद्धोक्ताम्बूलं समर्पयामि हरों हर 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 मंगलम् ओम सम्राजं च विराजं च अभिश्री राजनवग्रहे लक्ष्मी राष्ट्रसजामुखे मातमुदामति मांगल्यगौरी देवतायै नमः विजयमङ्गलकर्पूरनीराजं दर्शयामि दीपावलिं धातुमणिं समर्पयामि दशावतारं नमस्करोमि माता महाराज्ञी की जय नमः पार्वतीपतये हर हर महादेव लोकरक्षण हेतुना कंठे बद्धाभिजुभवे मांगल्यतन्तुना नेन लोकरक्षण हेतुना कंठे बद्धाभिजुभवे श्रीवजरदशतम् मांगल्यधारणमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु मांगल्यधारणमुहूर्तकाले सूर्यजमानाग्रहाणामानुकूल्यफलसिद्धिरस्तु नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर सह आर्द्राक्षतारोपणं परपैसावभ्यञ्जला उपस्थीर्य द्विस्तण्डुलानोप्य विरभिधार्य अभिप्रच्य भेदारयति यज्ञस्य प्रियः तदामि यज्ञर्वदति तथेति वायुराहदतु अन्तेति सत्यं चन्द्रमाः आदित्यस्य सत्यमोऽग्नि आवस्तसत्यमाभरन् येषो यज्ञस्य दक्षिणां पशवो मेकामः समुद्धतान्यतः तयोर्धात्सवं कामचतुर्थमानन्दं तस्याग्ने भालये हमाः मोदप्रमोदानन्दः पुष्कयोर्निहितस्सवः यद्वेव कामस्य दृश्यानि यज्ञनानां परिग्रहे नामच्चित्तमागोदि पादसत्यमधीमहि सोमारोपमङ्गस्य तथैवयदामये तथामस्य अदुभग्रस्त्रियै पुमानो शास्त्रे द्रुपदवमोषप्रियः प्रिया एवं भगवद्गुरुकारि यज्ञस्य काम्यप्रियः तदानि यज्ञर्वदति साधेति वायुराहदतु साधेति सत्यञ्चन्द्रमाः आधिक्य सत्यमोमिति आवन्तसत्यमाभरन् यशो यज्ञस्य दक्षिणां यज्ञो मे कामः समृद्ध्यत श्रियो मे कामः समृद्ध्यत हाँ ब्रो ध्यायामि आवाहयामि नवरत्नखचितहेम सुवर्ण सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नापयामि शुद्धोदकस्नानम् आपोहिष्टामयोः वस्तान